नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो में ख़बर ॾींदा हलूं त खिपरो जे अछड़े थर कुदरत जे वसीलनि सां मालामाल है, पर हिन जदीद दौर में अच वञ जी आमदरफ़ रोड खां महरूम बणियल है। अछड़े थर में अस्पताल न हुजण सबबि थर जे माण्हुनि खे खिपरे जो रुख करणो पए थो। अछड़े थर में हुनर जी का बि कमी न आहे। हुनर जे हिसाब खां अछड़ो थर पंहिंजो मट पाण है। अछड़े थर में हिकु शख़्स माज़ूर हुजण जे बावजूद बि हुनर खे तरजीह ॾिनी है। अहिड़ो हुनरमंद हमेशा मोहताज न कंहिंजो हूंदो है, अहिड़ी माण्हुनि जी चवणी है। अहिड़ो ई मिसाल खिपरो लॻ अछड़े थर जे ॻोठ दोदो राजड़ जे नंढे कद वारे ॿिन्ही टंगनि खां माज़ूर अला रखियो राजड़ जो बि आहे, जेको हथ जे हुनर सां पोरियो करे न रुगो पंहिंजो पेट पाले थो, पर पंहिंजे टिन माज़ूर भाइटनि ऐं हिकु माज़ूर भेण समेत घर जे 8 भातियुनि जे कुटुंब जो सहारो ऐं वाहिद कमाईंदड़ पिणु आहे। नंढड़े कद वारे अला रखियो राजड़ 13 सालनि जी उमिरि में माज़ूरी खे मात ॾेई बग़ैर कंहिंजे अॻियां हथ फैलाइण जे हथ जे हुनर सां ठहियल कारीगरी जी शयुनि खे ॾिसी हथ जे हुनर सां ठहियल उम्दनि शयुनि खे ॾिसी माण्हुनि खे हैरान करे छॾियो आहे, जंहिंमें हिन खटूं वणनि समेत घोट जा गाना, मोड़, हथ जा रुमाल, उठनि ऐं घोड़नि जा सिंगार, औरतुनि जे वारनि जूं सॻियूं ऐं हथ जे हुनर सां अहिड़ियूं त ठाहे तयारु कयूं आहिनि जो शयूं खे ख़रीद कंदड़ ख़रीदार संदुसि ठहियल शयुनि खे वॾे चाह ऐं शौक़ सां वठी पंहिंजे प्यारनि खे सुखड़ियूं तौरु पेश कंदा। कद या वो जेको आहे सो कुदरती आहे, मज़ूर वध आहे, बाक़ी कम जो हुनर जो ई मिड़ी मजबूरी में सिखियसि। तक़रीबन खट आहे, मोड़ आहिनि, अगठ आहे, सगी आहे, बंदूक जो पटो आहे, गानी आहे, भर्त जो कमु चादरूं आहिनि या रुमाल आहिनि या कपिड़नि जो भर्त आहे, सिलाई मशीन आहे वग़ैरह वग़ैरह न। पोइ उन हिसाब सां जेकॾहिं जो जहिड़ो ऑर्डर हूंदो आहे उहा शइ ठाहींदा आहियूं। जेका शइ ठाहियां थो मुंहिंजी महिनत रखी हिसाब ॿुधायां थो, पोइ को साॻी रक़म ॾे थो, को 5 रुपया घटि ॾे थो, को वधीक ॾे थो। ॿिया भाइचा आहिनि, 3 भाइचा आहिनि, हिकिड़ी भेण आहे, उहा आहे माज़ूर आहे। तक़रीबन हिनखे 14-15 साल थी विया त हिन हुनर कंदे खे। हा, घर जो ई कमाईंदड़ आहे, ही मतिलबु घर हलाए थो। हिन जे हुनर खे हथी ॾिनी वञे जीअं त हीअ सिंध जो नालो रोशन करे सघे। हाणे हुकूमत खे घुर्जे त हिन हुनरमंद माण्हुनि जी क़दर करणु घुर्जे ऐं हथ जे हुनर खे हथी ॾियारणु घुर्जे ऐं अछड़े थर में आमदरफ़ जे लाइ रोड ठाराए ॾिना वञनि, जीअं हिते जा रवासी सुख जो साह खणी सघनि। कैमरा टीम सां गॾु हरीश KBC अवामी न्यूज़ खिपरो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।